जय जोहार संगवारी हो, आप मन ला हम ऐसे कलाकार से मिलाए बर जात हन, जेन हर परिचय के कोई मोहताज नहीं है संगवारी हो। संगवारी हो, जेखर नाम हवय जेठू पोर्ते जी अउ ओखर परिवार, ओखर टीम, जेन ला आप मन ला एक ठी बात के बाद हम मिलवाबो संगवारी हो। संगवारी हो, गरीब घर के लइका आंव दाई, गरीब घर के लइका आंव दाई, बेटा हरौं बनिहार के, गरीब घर के लइका आंव दाई, बेटा हरौं बनिहार के, बनी भूती ला करके माता, पालन पोषण करथन अपन परिवार के, पालन पोषण करथन अपन परिवार के। उइसने परिवार संगवारी हो, अभी आप मन ला देखे ल मिलही एक संगीत के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, इंटरव्यू बर हमन जेठू भैया के पास आए हन पूरा टीम के साथ। हमर चैनल के नाम हवय संगीत प्रेमी कलाकार। संगवारी हो, भरपूर मया दुलार दुहू। अउ आप मन ला हम जेठू भैया के, छत्तीसगढ़ के माटी पुत्र जेठू पोर्ते जी से हमन गीत संगीत अउ बातचीत करबो। जय जोहार जेठू भैया। जय जोहार भैया, जय जोहार। त सीमा दीदी, जैसे के ना जेठू भैया तीरन हमन आए हन, हमर पूरा टीम आए हे, है ना? हाँ। त जेठू भैया से कुछ सवाल पूछथन, है नहीं? त जरूर, जरूर। जेठू भैया, आप मन हमला ये बात बताहू कि जैसे कि आप मन कार्यक्रम कौन से टीम ला चलात हव? अभी हमर कार्यक्रम चलत हे, मानस मंडली हे, देहे साथी मन हे, गुरुजी मन बैठे हवय, अब इखरे सिखाए महूँ गुरुजी। तो हमर मानस मंडली के नाम हे माँ नर्मदा मानस मंडली। माँ नर्मदा मानस मंडली। मानस मंडली। हव, कहीं होथे नवधा त उहाँ जाथन। हाँ। अपन टूटी फूटी जादा त नहीं जानन, अपन मति अनुसार। हव। जैसे कि जेठू भैया कार्यक्रम में जाथव, जैसे छट्ठी हे, अउ अपन नवधा रामायण के कार्यक्रम करथव। हव। जैसे कि मंच में बैठथव, हाँ। त सबले पहली कौन से वंदना पेश करथव? अच्छा, हमर सरस्वती वंदना पहली शुरुआत से शुरू होथे हमर मन के कार्यक्रम ह। त संगवारी हो, हम जेठू भैया से सबसे पहली सरस्वती वंदना शुरुआत करथन, फिर आगे गोठ बात ह जारी रही संगवारी हो। जी, जरूर। बीना वाली माँ, बीचे सभा मा आबे ओ, बीचे सभा मा आबे ना। बीना वाली माँ, बीचे सभा मा आबे ओ, बीचे सभा मा आबे ना। बीना वाली माँ, बीचे सभा मा आबे ओ, बीचे सभा मा आबे ना। छोटे हा बलावत हे तोला, बड़े हा बलावत हे तोला, छोटे हा बलावत हे तोला, बड़े हा बलावत हे तोला, लाज बचाना वो। बीना वाली माँ, बीचे सभा मा आबे वो। बीना वाली माँ, बीचे सभा मा आबे वो, बीचे सभा मा आबे ना। बीना के बजैया दाई, ज्ञान के देवैया वो, ज्ञान के देवैया वो दाई, ज्ञान के देवैया वो, ज्ञान के देवैया वो दाई, ज्ञान के देवैया। बीना के बजैया दाई, दाई ज्ञान के देवैया ओ, के देवैया ओ दाई, ज्ञान के देवैया ओ, ज्ञान के देवैया ओ दाई, ज्ञान के देवैया ओ। छोटे हा बलावत हे तोला, बड़े हा बलावत हे तोला, छोटे हा बलावत हे तोला, बड़े हा बलावत हे तोला, लाज बचा ना वो। बीणा वाली माँ, बीच सभा मा आबे ओ, बीणा वाली माँ, बीच सभा मा आबे ओ, बीच सभा मा आबे ना, बीच सभा मा आबे ओ, बीच सभा मा आबे ना, बीच सभा मा आबे ओ, बीच सभा मा आबे ना। होइगे भैया, आप मन के धन्यवाद हे। त सीमा बहिनी, तहूँ कुछ हाल चाल पूछ ले भैया मन के। बहुत सुंदर लगिस आप मन के गीत संगीत ह। अउ एखर अलावा अउ का काम करथव आप मन? हमन ह, ये दे हमर खेती किसानी चलथे, अउ मनोरंजन के लिए बढ़िया भगवान के नाम दो शब्द ऐसे गा लेथन, ज्यादा तो नहीं जानन। हाँ। अउ ये दीदी, अउ वो नोनी हे का काम? ये स्कूल जाथे, एकर छुट्टी कराए हंव आज। हमर आप मन के आगमन होइस हे ना, एकर नाम से एला मैं ह रोके हंव स्कूल झन जा कहिके। अब ये ह, ये बिचारी कहीं नहीं जानय। हाँ, साग रांधे ला, भात रांधे ला जानथे। अब मैं कई जगह जात रथंव ना, त मोला अइसे लगिस सब झन आथे अपन फैमिली धर धर के, अपन मानस मंडली वाले लड़की, त महूँ ल एक ठन शौक लगिस कि महूँ अइसे धर के जातेंव का, अइसे टाइप के अपन आप में सोच के मैं ह चीज ला करे हंव। त बिचारी काहे नहीं जाने, तेला गारी दे दे के, दे दे के यहाँ तक के लाए हंव, कम से कम तो दू शब्द कम से कम तो जानबे, अइसे सोच के। संगवारी मन के घलो भी सपोर्ट हे बढ़िया, इहू मन ला धन्यवाद करत हंव मैं, अउ कैमरा वाले भैया ला भी धन्यवाद करत हंव। आपके चैनल के माध्यम से हम कहाँ रहे हन अउ कहाँ छुपे रहे हन, तेन ला आज हम ला खोज करके जेन निकाले, तेन मोला अच्छा लगिस हे। हाँ। त जेठू भैया, हमला एक ठी बात अउ बताते। हाँ गुरुजी। जैसे कि आप मन ह गुत्तुर गुत्तुर बोली बोलत हव। हाँ। आप मन कहाँ तक के पढ़े हव, तेन ला बताते हो। पढ़ाई बर कहिबे तो स्कूल के पहली सीढ़ी में पाँव नहीं रखे हंव मैं ह। ये सही बात हे, मैं बतात देन ह, हकीकत हे। हमन ह पढ़ाई एखर सेती नहीं कर पाएन, हमन ह नांगर फांदत रहेन। हमर बाप ह ओ समय नांगर में धरा दे, मुठिया धर रहन एक हाथ में, एक हाथ में पैंट ल अइसे धर रहन। हाँ, सही बात हे, तेने ल गोठियाबो गा। कैसे संगवारी मन ल कहत हंव महूँ ह, भैया हमर ले बड़े बड़े बैठे हे। हाँ, ऐसे ऐसे स्थिति हो हे। माँ सरस्वती की कृपा से आज कृपा से आज यदि आप मन के माध्यम से अउ पता नहीं कोन कोना में लेके जाबो हमन ह, अउ कहाँ लेके जाहो तेला आप मन जानत हो, मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। हाँ। तो जेठू भैया, हमला एक ठो अउ अच्छा से एक रामायण के गीत सुनाए बर कोशिश करते। अच्छा, जरूर कोशिश करबो। हाँ, चलो साथियों। धरती मैया जनम देवैया सुघर खेती खार, धरती मैया जनम देवैया सुघर खेती खार। हो हो, बड़ निक लागे रे संगी गंवई के सिंगार, बड़ निक लागे रे संगी गंवई के सिंगार। हो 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 हो, ला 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 ला। हो हो हो, ला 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 ला। ठन ठन बइला के घंटी बिहना ले सुनाथे, बिहना ले सुनाथे। ओ ला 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 ला, ला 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 ला। बड़ बिहनिया पनिहारिन मन पानी भरे ल जाथे, भरे ल जाथे। ओ ला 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 ला। ओ, ला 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 ला। सुआ ददरिया गीत बानी के, सुआ ददरिया गीत बानी के हवय रे भंडार। बड़ निक लागे रे संगी गंवई के सिंगार, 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 बड़ निक लागे रे संगी गंवई के सिंगार। बहुत बढ़िया जेठू भैया। है के गुरुजी? जेठू भैया ह ना, हमर संगवारी, हमर दर्शक मन ला ना एक ऐसे गीत सुनात हे, अउ ये माटी से जुड़े हुए गीत ला सुनात हे, काबर के एक किसान पुत्र हे, है नहीं? बहुत बढ़िया जेठू भैया, आप मन हमला एक धरती मैया के अउ ये धरती के गीत ला सुनायो, एक किसान के गीत ला सुनायो, अउ बहुत अच्छा लगत हे। त सीमा बहिनी, कुछ अउ पूछना चाहत हव त हमर दर्शक मन बर पूछ दव। वैसे भाभी, आप मन गीत संगीत के अलावा घर म अउ कुछ काम धाम का करथव? हमन खेती किसानी करइया हमन। हाँ। त हम खेती किसानी, अपन खेती किसानी में जुटे रथन दिन भर। हाँ। अब सांझ कन आथन त ये हमर आदमी ह हमन ला गाना गा, गाना गा हुदरत हे, हमला गाना गाए नहीं आए। अब एकर पाछू म ना, एकर पाछू म हम धीरे धीरे गाना म जात हन। हाँ। हाँ, धन्यवाद। त सीमा बहिनी बताओ एक ठी बात, इखर बात से एक बात पता चलथे हाँ। के ई मन ह ना संगीत प्रेमी हे। हाँ। अउ ई मन ह ना संगीत म एकदम रुझान हे। अउ जेठू भैया तो अउ ज्यादा, सबसे ज्यादा। बहुत बढ़िया भैया। तभे तो चल गाना गा, गाना गा, संगीत के एकदम प्रेमी हे मन, है ना? हाँ। तब जेठू भैया, हाँ। मैं आप मन ला धन्यवाद करत हूँ। धन्यवाद गुरुजी। इसने परिवार बने रहे सबके, सबके आशीर्वाद रहे अपन के। है नहीं? हाँ गुरुजी। त जेठू भैया, आप मन से एक ठी अउ बात करना रहिस हमन ला। हाँ, हाँ। कि जैसे के आप मन कहाँ-कहाँ के प्रस्तुति दे हा तुमन ह? अभी तो जैसे दुआ गाँव का रहिस निमंत्रण, एक जगह गे रहे हन। तहाँ काम में फदक जाथन, देख ना, बेंदरा रखवार हमर एती, तो बेंदरा च माले और राखे लग जाथे। सबसे बड़े काम तो ये बन जाथे। हाँ। हाँ, राहर रेहटिया नहीं राखबे तो कहाँ पाबे ओहू ले? अब वही डहर जाते रहबो, तेहू नहीं पाबो। सब ये ही तो नाम अब से। नवधा रामायण के बात रहिस हे, हाँ। है ना? आप मन ह जैसे कि नवधा रामायण के अलावा अउ कुछ कार्यक्रम अउ करथव आप? हाँ, करत रहेन, अभी अउ जात हन, फिल्म भी करे हन गुरुजन के आशीर्वाद से सब। हव, जहाँ नहीं देखे हन, तहाँ तक अभी जात हन जाए बर तो। हव। जैसे कि भैया आप मन, हमन सुने रहेन, हाँ, कि आप मन एक अच्छा टीम लेके, हाँ, नाच पार्टी भी चलात रहे हो। हाँ, पुराना। हाँ। ओ, बहुत, बहुत दिन ले चलिस हे, दसों साल तक के चलिस हे। अब पुराना वो अउ रहिस हे, हमर जेन पूर्वज रहिस हे, जोन तबला बजात रहिस हे ना, उखर जमाना में ओ समय लाइन फाइन नहीं रहिस हे। मतलब सनातन मतलब चलत आत हे वो नाच पार्टी हे, है ना गुरुजी? हाँ। जैसे कि अभी आप मन बताए हो जेठू भैया के अभी रामायण के नाम ला, आप मन टीम के नाम ला, जी। नर्मदा, है ना? हाँ, मानस मंडली, माँ नर्मदा। है ना? हाँ। तो जैसे कि वैसने नाच पार्टी का नाम रहिस हे वो सब? नाच पार्टी के नाम, कैसे ढंग के नाम रहिस हे, कदरा भाग गुरुजी हे? हाँ। जय अम्बे। जय अम्बे। जय अम्बे नाच पार्टी, छत्तीसगढ़ी नाच पार्टी। बांधा, हाँ, बांधा। है ना? हाँ। त जैसे कि भैया आप मन जैसे कि नवधा हे, रामायण हे, अउ अपन नाच पार्टी हे या प्रोग्राम हे, जैसे प्रस्तुत करत रहे हो। हाँ। त जैसे कि अब आप मन ह बांधा गांव में रहिथव। हाँ। त एक आध ठी अपन गांव के बारे म वर्णन करके कुछ गाना गाथव का? हाँ, हवय, बनाए हन एक ठो। त जेठू भैया, हमन ला, हमर दर्शक मन ला, हाँ, वो गीत ला आप मन सुनाए के जरूर, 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 जैसे आपकी इच्छा। चलो। ऐसे, ऐसे करत रहो। हाँ, ऐसे। हाँ, झूमरत रहो। ऐसे। मोर गाँव बड़ सुघर बसे हे, मोर गांव बड़ सुघर बसे हे, सोहे कमल कस फूल रे। मोर बांधा बस्ती गोंदा के फूल, मोर बांधा बस्ती गोंदा के फूल। मोर गांव बड़ सुघर बसे हे। मोर गांव बड़ सुघर बसे हे, सोहे कमल कस फूल रे। मोर बांधा बस्ती गोंदा के फूल, मोर बांधा बस्ती गोंदा के फूल। उगती म ठाकुर देव बिराजे, बुड़ती म शीतला माँ। गांव के बाहर हे महामाई, पीपर रूख के छाँव। उगती म ठाकुर देव बिराजे, बुड़ती म शीतला माँ। गांव के बाहर हे महामाई, पीपर रूख के छाँव। तरिया के पार में भोले शंकर, तरिया के पार में भोले शंकर, हाथ धरे त्रिशूल रे। मोर बांधा बस्ती गोंदा के फूल, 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 मोर बांधा बस्ती गोंदा के फूल। बहुत बढ़िया जेठू भैया, बहुत हमर दिल गदगद हो गे। अउ सीमा बहिनी, अउ कुछ पूछो त पूछ सकत हव। हमर छोटे से नोनी के नाम का हे भैया? बहुत मीठा गाथे, बहुत सुंदर लगिस हमन ला। पूरा नाम बता बेटा। मुस्कान पोर्ते। हाँ, अउ स्कूल जाथस? चल, बहुत अच्छा। त कौन से क्लास में हस? तीसरी। बढ़िया, बढ़िया। ए गाना गाए के मन कहाँ से लगिस नोनी? पापा सिखाइस मैं। बहुत सुंदर। अउ घर में का करथस? पढ़े, अउ घर में रहथंव त पढ़थंव, अउ तेना छुट्टी रहथे तेन दिन पढ़थंव, अउ तेना स्कूल जाथंव। बहुत सुंदर गज्जू भैया, हमर छोटे से बेटी के। मोला अइसे लगत हे, देख, जैसे कि पिंजरा में एक ठी तोता ह बइठ के ना, अपन तोतली भाषा में बतात हे, हमर मुस्कान नोनी ह, जबरदस्त लगत हे। अउ हमन भगवान से यही दुआ करबो कि हमर नन्ही से बेटी ला अउ आगे तक पहुँचाए गीत अउ संगीत के माध्यम से। अउ सबसे बड़े बात ये हे सीमा बहिनी के हमर जेन जेठू भैया हे अउ ओखर माँ हे, जेन अइसन बेटी ला जनम देन हे, जेन हमर संगीत लाइन म आके हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हे अउ हमर माटी के खुशबू ला देश विदेश म बगरात हे, है नहीं? त जेठू भैया, हम आप मन ला हृदय से धन्यवाद करत हन, जेन आपो मन ला अइसन बेटी ला जनम दे हव, है ना? अउ जेठू भैया, आप मन ला एक अउ बात पूछना रहिस हमन ला, के जैसे के आप मन हा ओ संगीत बर, आप मन के तो खेती किसानी हे, त संगीत बर कतना टाइम, समय निकालथव, का करथव, तेला हमर दर्शक मन ला बता दे। अब एखर बर समय ह अइसे निकाले लगथे, कल बइठना हे, मतलब बइठना हे त कल के काम ला हम आज सांझ मुंदिहा ले निपटा देथन। बइठना हे त एहू मन ह बेचारा मन ला कहिथंव मैं, आज बइठना हे गा, तुम जल्दी बुता ल ओसरा के आहव भई, काबर ए चीज ल करबो तभे तो कुछ हम आज करबो त कल के डेट म हमर लइका मन करही ए चीज ल देख के, है ना? ये सोच के काम ल करथन हमन ह। हाँ। अउ जेठू भैया, एक ठी बात आप मन ला अउ पूछना रहिस हे। हाँ। जैसे कि आप मन तो एक कलाकार हव, आप मन गायन करथव, अउ गायन के बाद अउ का का, मतलब वाद्य यंत्र म का का म भाग लेथव, का का बजाथव, हमर दर्शक मन ला बतातेव कहत हव। अब ऐसे तो छोटे मोटे ऐसे बहुत कुछ बजा लेथव, बांसुरी भी बजा लेथव, अउ संगीत म बइठे बइठे घलो मोहरी भी बजा लेथव, हारमोनियम थोड़ा बहुत बजा लेथव, बेंजो भी बजा लेथव। हाँ, केसियो बैंड बाजा म तो जात रहेंव पहिली, ओ समय के बाते अलग रहिस हे। मतलब हमर छत्तीसगढ़ के बाजा के पूरा विधा ल बजा लेथव। हाँ, अब थोड़ा बहुत ज्यादा नहीं जानव मैं ह। नहीं, नहीं भैया, आप मन के टैलेंट वइसने दिखत हे, है ना? अउ एक ठी बात अउ बतातेव जेठू भैया, हाँ, गुरुजी। कि जैसे कि कोई भी कलाकार तो अकेला कुछ नहीं कर पाए। नहीं कर सके। ओखर पीछे वाद्य कलाकार मन के हाथ रहिथे, सबसे बड़े हाथ ओखरे रहिथे। हाँ, रहिथे, हाँ। तो मैं एक ठी आप मन ला रिक्वेस्ट करत हूँ, हाँ। कि आप जेन संगीत वाले भाई मन के, हाँ। एक-एक बार हमला, हमर दर्शक मन ला परिचय बता देते। बिल्कुल, जरूर, जरूर, जरूर। हमर ये दे गुरुजी हे सबसे बड़े पुराना हमर गुरुजी जेन तबला वाले हे, ये बहुत पुराना, एकरे आधार से हम ये जगह में आए हन। ये बहुत पुराना जोकड़ हे हमर, बहुत पुराना के। एकर साथी रहिस हे तेन ह मानस मंडली में जाओ, मंजीरा बजाओ, ओ समय में हे ना, ओ समय कहा लइका मन ला कुछ सीख लव रे। ओ दिन मोला कहे तेन आज तक याद हे, तेन आज ले ओ बात ला मैं रखे, तेन अभी अतका तक पहुँचे, तेन दू शब्द तक बात आए ओखर कही तेन, तुम का करहो रे, अतकेच बस बोले हे मोला। तेन बात ल मैं अपन मन म रख के ना, ये चीज ल सब ल भी करत हूँ थोर थोर ना, तेन ओखरे आशीर्वाद हे, वो गारी नो हे मोर बर। ए गुरुजी बैठे हे, ओखर जोकड़ हे, यही मेन जोकड़ हे भैया, ओमा के पुराना जोकड़। जेन समय भपकल धर के नाचा, लाइट उइट के कोई अइहा नहीं रही, तेन समय के मतलब गुरुजी हमर के बेत हमर सबसे बड़े उही हरे। अउ ये गुरुजी हमर जेन पेटी वाले हे, ये झंडी के, ये बेचारा उहाँ लाइस हे, चलो गा कुछ संस्था बनाथन, मानस मंडली के कहीं आबो जाबो त का चिरो बरो बजाथन, ऐसे ही कहें, एहू ऐसे, हमर बेंजो मास्टर, ये भी ऐसे, एहू ओतका दूरिहा ल पैदल, अब सोच कहाँ 3 किलोमीटर हे, बजाए के नाम से शौक म बेचारा पैदल रेंगत आथे। वो झंडीच के हरे। वो झंडीच के हरे। हाँ, अउ वो हे नाल वाले हमर भाई, हमर गुरुजी के छोटे भाई हे, हाँ, वो दे। हाँ, उहू आए, वो हमरेच में के। अउ हमर पीछू में अउ गुरुजी हे हमर, ये ददा, ओखर तो बहुत धन्यवाद करत हूँ, जेन मैं आज तक के पहुँचे हूँ, मैं ओखर आशीर्वाद से मोर बतात हूँ, वो भी कम पड़त हे गुरुजी, ये चीज हे सब हे। आप मन, हाँ। ओकर माध्यम से फिल्मी लाइन में पहुँच गए। अब पहुँच गए हैं, वही कहत हूँ, मैं बता नहीं सकूँ, जितना बताऊँ उतना ही कम हे। हाँ, अउ हमर बड़े गुरुजी हे, अउ उहू ल पूछ लो, अउ कुछ पूछना हे तो। हमर पुराना गुरुजी, सबसे बड़े गुरुजी हे उहू हा। हाँ। भैया, त आप मन ला हम एक ठी बात पूछना रहिस हे, आप मन एक जुन्नेतहा कलाकार हव, हाँ। जेन हमन ला अंगठी धर के आप मन हमर रास्ता ला, हाँ, देखाए हव। हाँ। अउ आप मन ला एक ठी बात कहना रहिस हे, जैसे कि हमर टीम आ हे आप मन के तीर म, हाँ। कला प्रेमी कलाकार, हाँ, है नहीं? हाँ। संगीत प्रेमी कलाकार, हाँ, है नहीं? हाँ। त भैया, हमर कला प्रेमी संगीत कलाकार मन के बारे म दू शब्द कुछ बोल देते हो, अउ कला का चीज हे, कला से का होथे, तेन ला हमला बता देते हो, कहत रहे। हाँ भैया, सबसे पहले तो मैं संगीत प्रेमी ये भाई स्टूडियो वाले से मैं बार बार धन्यवाद देत हूँ। हमन अइसन चीज ला सोचे नहीं रहे हैं, वैसन चीज अभी हमर सामने में आके जेन हमर कार्यक्रम हे, तेन ले आप प्रसारित करना चाहत हव, तो हम तो भैया, हम मन जंगल भीतर के रहे हन, कुछ नहीं जानन। सब सियान मन संग में सब अइसने सीख सीख के, अउ संगीत तो हमन कोनो करा सीखे नहीं हन, ना कोनो गुरुजी नहीं पकड़े हन। सब देन कबे अउ नहीं देन कबे, सब सरस्वती मैया के देन हे। अउ नानपन से कहिबे तो हमन 12 साल के उम्र से ही मैं ह संगीत म जुड़ गे रहेंव सियान मन संग। कभू मजीरा बजाना त कभू का करना, जब बजाए ल नहीं आवे तो पाखा म ढोलक ओरमे रहे ना, तो नहीं अमराय तो ले से मुड़ में करके ओला बजावन हमन। हाँ। अउ पहली शुरू हमर घर बाप बजात रहिस तबला, तो ओकर डग्गा फूट गे रहिस, ये कांटा फूट गे रहिस, ये वाले, तो एक ठो मांदर रहिस हे, तो मांदर ल ताली बना के मैं ह डग्गा संग म अइसने बजावा बजावा। अउ अतका बात ल काला कहूँ, मैं नानपन से मोला सियनहा मन घला नहीं छोड़े धरिन। मोर इस सामने के कलाकारी ले देखिन, ये लइका मस्त अपन बजा लेथे, गा लेथे। अरे संगत के लइका ल रखो भाई, पकड़ो कहिके। सब उखरे देन हे, दाई ददा मन के देन हे, पुरखा के देन हे ददा हो। अब ये दे पहुँच करके अभी ये दे लइका मन ला सिखोए सीखे हों। अब हमर मानस मंडली अभी दे भगवान के कृपा से चलत हे घला। फिर अभी कुछ कारणवश भी अंते तंते संगवारी मन हो गए, नहीं बंद हो गए, तो मैं यही माध्यम ये दे बला लिस तो भाई मन करा चल दे। मान लो कोनो बला ली, चल जाना है, तबला बजाना है, ये करना है, तो भगवान के नाम से दे, हाँ, मैं चल देता हूँ। अउ अतके जानथों मैं गुरुदेव, अउ ज़्यादा नहीं जान सकूँ। अब मोर यही कहना है भाई, आप मन सीखो अउ सीख के भाई, ये मन का है, सरस्वती मैया के देन इखर संगीत द्वारा आदमी भगवान ला घला पा जथे। आप ला नहीं लगे, चाहे जगत में आप ला गंगा सागर तीर्थ यात्रा करे नहीं लगे, संगीत जहाँ पकड़ा गए, संगीत से ही साधक के साधना से संगीत है, एकर माध्यम से भगवान प्राप्त हो जाते। तो मैं आप यही कहता हूँ, आप ये मन ला सब धर के चलो, हैं? समय अलग प्रकार के होगे, दुनिया अलग प्रकार के होगे, सब एकरे माध्यम से भैया आगे बढ़ाओ, अपन बस्ती ले सुघर चलाओ, यही मोर कहना है। और धन्यवाद ये टीम के भैया, और मोर तरफ से बस अतके के कि मैं अपन वाणी ले विराम दे। धन्यवाद भैया, जेन हम ला एक शिक्षा के बात बताए हो। तो संगवारी हो, आप मन ला फेर वही गीत संगीत के ओर ले चलत हन। जेठू भैया, हम ला एक ठीक बढ़िया से अउ गीत सुनाते हो, मस्त। अच्छा, हाँ, जरूर। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान, मैं तो तोला जाने तैं, मैं तो तोला जाने तैं, तहीं भुइयां के भगवान, तहीं भुइयां के भगवान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान, मैं तो तोला जाने तैं, मैं तो तोला जाने तैं, तहीं भुइयां के भगवान, तहीं भुइयां के भगवान। हो, आ, हो, आ, तीन हाथ के पटकू पहिरे, मुड़ मा बांधे फरिया हो राम। ओ, तीन हाथ के पटकू पहिरे, मुड़ मा बांधे फरिया हो राम। कमा कमा बर तैं नइ छोड़े, तनहा पर गे करिया हो राम। कमाए बर नइ छोड़े, कमाए बर नइ छोड़े, मंझन अउ सांझे अउ बिहान, मंझन अउ सांझे अउ बिहान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान, मैं तो तोला जाने तैं, मैं तो तोला जाने तैं, तहीं भुइयां के भगवान, तहीं भुइयां के भगवान, तहीं भुइयां के भगवान, तहीं भुइयां के भगवान। बहुत बढ़िया। धन्यवाद गुरुजी। भैया, ये संसार में मात्र भगवान अउ किसान हवय। हाँ। एखर बिना ना कोखरो जिनगानी नहीं चले। हाँ गुरुजी। है नहीं? त बहुत अच्छा हमला प्रस्तुति देव टीम। संगवारी हो, आप मन ला अइसने छोटे से छोटे अउ बड़े से बड़े कलाकार मन ला मिलात रहिबो। अउ हमर संगीत प्रेमी कलाकार यूट्यूब चैनल ला लाइक करिहव अउ सब्सक्राइब करिहव। अउ जाए के पहिली हम आप मन ला एक ठे अउ बात बतात हन संगवारी हो, के हमर टीम ह हर कलाकार बर सेवा म मौजूद रहिथे। संगवारी हो, आप मन हमन ला आशीर्वाद दव। जय जोहार, जय। सुन ना भैया, सुन ना, फागुन के महीना आत हे, एक ठो फाग गीत सुन लेतेन हमर ए दीदी भैया मन के। भैया, ते तो बहुत खुशी की बात है कि हमला ना, जरूर, जरूर, संगवारी मन ला फाग गीत सुना देते। जैसे आपकी इच्छा। चलो संगवारी हो, चलो हाँ ओ यारो, फागुन आगे रंग डारो। चलो हाँ यारो, फागुन आगे रंग डारो, अरे फागुन आगे रंग डारो यारो, फागुन आगे रंग डारो, अरे फागुन आगे रंग डारो यारो, फागुन आगे रंग डारो। 12 महीना के आए रे तिहार, अरे 12 महीना के आए रे तिहार यारो, फागुन आगे रंग डारो। 12 महीना के आए रे तिहार, अरे 12 महीना के आए रे तिहार यारो, फागुन आगे रंग डारो। काकर हाथे म रंग कटोरा, रंग कटोरा, रंग कटोरा। काकर हाथे म रंग कटोरा, रंग कटोरा। सिया के हाथे म रंग कटोरा, रंग कटोरा, रंग कटोरा, रंग कटोरा, रंग कटोरा, रंग कटोरा। राम के हाथ पिचकारी हो, होरी हे। अरे राम के हाथ पिचकारी, अरे यारो, फागुन आगे रंग डारो, अरे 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 फागुन आगे रंग डारो। हो।